बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। खबर छत्तीसा म, का बिना परफॉर्मेंस देखाए शिक्षक मन ल संविलियन म प्रमोशन नइ मिलय? शिक्षक मन ल मुख्यमंत्री सफा सफा तो कुछु नइ कहिस, फेर मंच ले जउन कहानी मुख्यमंत्री शिक्षक मन ल सुनाइस, त ओ अइसन संकेत देवत हे। देखव रिपोर्ट। समय काफी हो चुके। मुख्यमंत्री के पाटन म शिक्षक मन कति ले सम्मान रहिस। कार्यक्रम म उम्मीद ए रहिस कि मुख्यमंत्री कति ले सौगात के बौछार लग जाही, लेकिन सीएम कति ले शिक्षक मन ला मंच ले जउन नसीहत मिलिस, ओला सुन के मौजूद शिक्षक मन के चेहरा म हवाई उड़े लगिस। ए दौरान शिक्षक नेता मन ऊपर भी सीएम मुस्कुरात हुए तल्ख टिप्पणी करिस। शिक्षाकर्मी नेता मन ला पलटू राम कहिस। तब ले मन लड़त हे। कभू जय स्तंभ चौक में लड़त हे, तो कभू जिला में लड़त हे, कभू बूढ़ा तालाब। मोला याद हे, जब 2018 में निर्णायक लड़ाई आप शुरू करे, तो जनपद के सामने में महूँ निमंत्रण दे रहे। ओ दिन मोर तबीयत खराब रहिस हे, फिर भी मैं समर्थन दे बर आए रहेंव, ओ लाइन ला बोले रहेंव। मैं कहेंव, मैं तुंहर समर्थन करे बर आए हंव, लेकिन तुंहर नेता मन के ऊपर भरोसा मोला नइ हे। एमन कब पलटी मारही अउ कब पलटू राम होही, मोला पूरा अंदेशा रहिस, होइस ओइसने। रात के 1 बजे जेल ले निकाल के मोला अपन संबोधन म मुख्यमंत्री भूपेश बघेल शिक्षाकर्मी मन के आंदोलन ल लेके भी सीख दिहिस। ओहर कहिस, जइसन आंदोलन शिक्षाकर्मी मन करे रहिन, आंदोलन वइसन नइ होवय। बाँचे तेनो मन लिखावट दूसर के दस्तखत काकरो अउ हो गे। आंदोलन अइसन नइ होवय। अब मैं सरकार में हंव, ओकर बाद बतात हंव तुमन ला आंदोलन कइसे करना हे। जब भी कोई व्यक्ति अपन लड़ाई लड़थे तो कमजोर रहिथे। अउ जब कोई भी व्यक्ति के लड़ाई दूसरा से होई जा रहा, तुमन जब तक लड़त रहे तब तक तुम्हला सफलता नहीं मिली। जिन दिन कांग्रेस पार्टी समर्थन दिस अउ जेल जाए शुरू करिस, हम जब जेल जाए शुरू करेन तब तुम्हला सफलता मिलिस। मुख्यमंत्री बेहद स्पष्ट शब्द म संकेत दिहिस कि शिक्षक मन के मौजूदा परफॉर्मेंस ले सरकार खुश नइ हे। तुम्हर आंदोलन, ये सब के बावजूद सबसे बड़े बात ये हे कि जेन उद्देश्य से हमर मन के नियुक्ति होए हे या जेन जिम्मेदारी हमन ला मिले हे या जेन जिम्मेदारी हमन स्वयं ओढ़ ले हन, ओकर प्रति ईमानदार होना चाहिए। आज सबसे बड़ी बात ये हे, मैं भी बात ला कहत हंव, जेन दिन तुंहर लड़ाई में लइका मन तैयार हो जतिस, जेन दिन ओकर दाई ददा मन तैयार हो जतिस तुंहर संग में, तो कोनो सरकार रहतिस, 15 साल ले तुमन ला डंडा खाए ल नइ पड़ रहतिस, लेकिन वो काम तुमन नइ कर पाया। यदि छत्तीसगढ़ के लइका मन देश के, दुनिया के प्रतिस्पर्धा में खड़े रहितिस, तो फिर तुंहर मांग ला पूरा करे में कोनो सरकार के हिम्मत नहीं होतिस, वो रोक दय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ए दौरान मध्य प्रदेश म परिवहन मंत्री रहत राज्य बस परिवहन निगम के कर्मचारी मन के दुर्दशा ल सुधार के दिशा म ओखर कोशिश अउ फेर मिले कामयाबी ल लेके एक किस्सा भी शिक्षक मन ले साझा करिस। आप अपन दायित्व के निर्वहन बहुत अच्छा से करो। छत्तीसगढ़ के सब तुमन ह संतान हो, अउ जेन ल पढ़ात हो, तेन लइका मन छत्तीसगढ़ के भविष्य हे। तो भविष्य गढ़े बर आप मन ल मेहनत भी करे लगही, सजाए लगही, संवारे लगही। अउ जेन दिन ये काम ल करहू, तो समाज तुंहर सामने खुदे आही कि भाई, एकर मन के मांग जायज हे। हमर गांव में तो दूसर काम करस चाहे मत करस, लेकिन ये मास्टर मन के तनखा जरूर बढ़ा। ये जेन दिन आम जनता कहे ल धर लिही, पालक जेन दिन कहे ल धर लिही, तेन दिन तुमन ला मांगे के जरूरत नहीं पड़य। अइसन करहू।